presented by Bidesi Lal Entertainment. DJ Raja धर्मबाड़ी राज के बातें को सुन रे यार मन कील बा। राज के बातें को सुन रे यार मन कील बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। तना सुनर लागले चांद भी फीका हो जाला। हमनी के रोज होला मिलन जब पूरा दुनिया सो जाला। अरे तना सुनर लागले चांद भी फीका हो जाला। हमनी के रोज होला मिलन जब सारा दुनिया सो जाला। ओकरा बिना जियल अब मुश्किल बा। ओकरा बिना जियल अब मुश्किल बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। चले ले लागले भोरे के किरनिया रे। सुनैया रे अब खिरिया खैनी उहे बनी दुलहिनिया रे। अरे चले ले लागले भोरे के किरनिया रे। सुनैया रे अब खिरिया खैनी उहे बनी दुलहिनिया रे। राइटर डबलू बीबीसी लाल यादव के ई फील बा। दुर्गेश बेदर्दी विदेशी लाल यादव के ई फील बा। हमरा सिलावा के दिलावा पर एगो कोरिया दिल बा। धर्मबाड़ी Balaji Recording Studio presented by Bidesi Lal Entertainment.